मिस्टर टेटकूराम। हेलो, हेलो, हाँ। लगिस का? हाँ, हेलो। पा लगत हंव गा, कइसे हव? हमन ठीक हन। अरे राह ना यार। मोर आवाज सुनात गा? हाँ, हाँ, हाँ। अउ सुन ना, हमन काली आत हन। अच्छा, अच्छा, आ जाव, आ जाव। अउ तोर दाई, तोर दाई, अउ तोर दाई। त गाली काबर देवत हस गा? अरे राह ना, रुक तो। अरे गाली नइ देत हंव भाई। ये तोर दाई ह कहाथे, कुछु लाना हे का? Hello, hello. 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 अरे राह ना, तोर ठेठरी खुरमी के मारे फोन ह कट गे। कोन जनी काय पाप करे रेहेंव, ऐ कोन जनी काय पाप करे रेहेंव। अरे काय पाप करे रेहेंव, तउनो तो समझ में नइ आवत हे। चार दिन हो गे यार, मिलबेच नइ करत हे। सही में नइ मिलत हे, धन बदमाशी करत हे। बदमाशी करत हे? तोला घुमात हे, तइसे लागत हे दाऊ। चुप बे! ये टेटकू! हव, कोन? का होगे फेर? देख न, फेर लेटरिन चोक होगे। साफ करा दे कथों, त तुमन साफ करा लो कथे। सम्मानजनक शब्द नइ हे ओकर पास। मोर पेट फूलत हे रे दादा, मैं मर गेंव रे। 2000 रुपया पइसा देथन हमन, एकर बाद भी हमन अइसने करथे। बता भला, अइसने कइसे चलही ते? चलो। रोज के तमाशा हे सारा, हैं? कइसे होथे कोई, हैं? नइ देखही वो। का समझे वो? फत्ते काका! ए फत्ते काका! अरे जोर से चिल्ला यार। फत्ते काका! फत्ते काका! फत्ते! काय? कहीं नइ। ए, जेकर से काम हे तेला भेज। मोर ले बात कर, मोर ले। काय काम हे? बताव भाई, का काम हे, बताव। खपरा ल नइ छावा देते। अभी उसने वो दिन प्रेस करत रहेन, लाइट बंद कर देव। बिना प्रेस करे कपड़ा दाऊ जी ऑफिस गिस हे पहिने। हव, एदे सही तो बोलत हे, हमेशा लाइन ह गोल होवत रहिथे। हम ओकर भोरहा में हमर ससुर सन झपा गे रहेन। हाँ, हाँ, ते तो अंधियार ल चोंगत रहिथस। चुप कर, तोर बीच में कोन बोले? मोर में भड़कत हो तेला, तोर में। अरे चुप रहो तुमन। कतका दिन ले तोला केहे हंव, मोर खिड़की के जाली ल बनवा दे, रोगहा बिलई ह दूध ल रोज पी देथे। दीदी, बाबा के चड्डी सुखाए बर कुछ तो इंतजाम करवा देते। जोन बात बोले बर आहो, तेला तो बोलो जी। लेटरिन खोली चोक होगे हे, ओ का चोक होगे, हम चोक होगे हन। ठीक बात हे, बिल्कुल ठीक बात हे। अरे पूरा पैखाना जाम होगे, ओला कोन साफ कराही? ओला साफ कराव। बस्सावत हे। साफ कराए बर आए हस त तैं खुदे साफ करा ले। पानी, नाली अउ बिजली तुंहर जिम्मेदारी हे। जेन गंदा करथे उही साफ कराथे। अउ तोला पइसा बचाना हे त तैं खुदे साफ कर ले ना। मैं काबर साफ करहूं, आय? मैं काबर साफ करहूं? मैं किराएदार हंव, तोर बाप के नौकर नो हंव। ए, बाप बाप के नाम झन ले, नहीं तो ठीक नहीं होही, बता देथंव। का बता देथव, का ठीक नहीं होही? ए, कोन काकर बाप के नाम लेथे? अरे मैं तोर बाप के नाम नइ लेवत हंव, मैं एखर बाप के नाम लेवत हंव, जाने? हाँ, काकरो में अतका दम नहीं हे जो फत्तेलाल के नाम धर सके। फत्तेलाल! हेलो फ्रेंड्स, आपको मैं एक इंटरेस्टिंग ट्रेडिंग प्लेटफॉर्म बिनोमो के बारे में आज बताऊंगा। ये दोनों ऐप स्टोर और प्ले स्टोर में अवेलेबल है। इसमें आप अलग अलग एसेट्स में ट्रेड कर सकते हैं, जैसे कि गूगल, एप्पल, गोल्ड और तो और foreign currencies, US dollars and euro वगैरह भी, और आपको 90% तक प्रॉफिट मिल सकता है। इस प्लेटफॉर्म में आपको कोई भी एसेट चुनना है और फोरकास्ट करना है कि उसकी वैल्यू बढ़ेगी या घटेगी। मैं आपको एक एग्जांपल में बताता हूँ। मैं एक 700 रुपए का ट्रेड अप करता हूँ कि इस एसेट की वैल्यू बढ़ेगी और थोड़ा रुकते हैं। यस, मेरा फोरकास्ट सही निकला। अब यह अमाउंट आप अपने बैंक अकाउंट या पेटीएम में सिर्फ 24 घंटों के अंदर विड्रॉ कर सकते हो। इसका मिनिमम डिपॉजिट सिर्फ 350 रुपीज का है। और हाँ, आप मेरा प्रोमो कोड यूज कर सकते हो, जिससे कि आपकी डिपॉजिट डबल हो जाएगी। जैसे आप 400 रुपए का टॉप अप कीजिए और 800 रुपए पाइए। तो डिस्क्रिप्शन लिंक से बिनोमो डाउनलोड कीजिए और अपने डेमो अकाउंट में 65,000 रुपए तक पाइए, जिससे आप नई trading, learning skills and strategy practice कर सकते हो। आप जितना एक्सपीरियंस होंगे, उतनी ही आपकी ट्रेडिंग और अर्निंग की स्किल्स और पॉसिबिलिटीज बढ़ेगी। लेकिन हाँ फ्रेंड्स, ध्यान से ट्रेड कीजिए, क्योंकि कोई भी ट्रेड में आपकी कैपिटल को रिस्क होता है। सो फ्रेंड्स, आज ही बिनोमो डाउनलोड कीजिए, लिंक डिस्क्रिप्शन में है। Thanks. I am a Binomist. Are you? प्यारे, अबे फत्ते। चिमटुल, बिस्सुल। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह, खुशी रह। ये टेटकू तोर बेटा हे? हव, उहू म इकलौता। अउ बेटा, ये मोर बचपना के संगवारी हे, पाँव पर। अरे पाँव पर ले। जियत रह बेटा। अउ कइसे रे फत्ते? ये तोर बेटी हे का? हाँ, ये मोर बेटी टुनकी हे। पाँव पर बेटा। टुनकी? हैं? बने नाम रखे हस। खुशी रह बेटी, खुशी रह। पाँव परत हँव। हाँ, टामी, हाँ? सामान ला भीतरी कर दे। हाँ, हाँ। ते मोर संग चल। हाँ चल। यार, बहुत दिन होगे। चल। हाँ, हाँ। भारी दिन होगे बइठे नइ हन। ए टेटकू, मोर टट्टी का होइस यार? चुप बे। राकेश, दे पेस्ट ला। अरे, जा रे। अरे, मोला दे चम्मच ला। अरे, एला रख। पप्पू, हाँ? एक कनिक बंद कर ना यार, एती पानी नइ आत हे। हाँ। कोन जाही? चम्मच हे। चम्मच धरे हस का? अरे मोर कर नहीं हे, ओती पूछ। चम्मच हे? ते कइसे पाता घेरी बेरी बे? चम्मच हे का बे? हाँ, चल बे भाग। चम्मच। अबे भीतरी गे हे रे। चम्मच नहीं हे। ओहो। बेकार आदमी साले। अबे निकल ना रे, निकल ना रे। साले बेकार आदमी एकदम पट पट पाटत रथे। अरे टामी, हैं? पानी आवत हे? हाँ, आवत हे। दे चम्मच ला। ए ले जा, चम्मच धर। ए बाबा, सुन तो गा। ये रायपुर मा पानी के अड़बड़ कमी हे का गा? काबर? जेन जाथो चम्मच धर के जाथो, चम्मच में धोथो का? अरे चम्मच में नहीं धोन रे दादा, वो कुंडी साले खराब हे नी, तिही में अटका। भारी टेक्निक हे गा, चम्मच। आपके समझ में गड़बड़ होगे। हाँ, हाँ, हाँ।